एक घंटा तो हो लिया, इतने तो कोई लेण आया नहीं है। या माँ भी कति बावली बना रही है मन्ने। जी। हाँ जी। सुनियो, बनवारी का घर बेरा है आपने? बनवारी वो रामकुंवार घर वो है? हाँ। अच्छा, उनका तो लास्ट में घर है, बिल्कुल परले कपान में। छोड़ आओगे फिर हमें? हाँ, छोड़ दें, कोई दिक्कत कोनी, बैठो। लिफ्ट दे दोगे ना? हाँ, दे दें, दे दें। ठीक है। हाँ, दे देगा लिफ्ट। अरे, थारी दिखी नहीं, अर नीत लिपटी नहीं थारी। शर्म कोनी आंती, बेशरम किते के तू? आंटी, लिफ्ट मांगी थी, मैं क्या करूँ, मैंने तो रोक ली, लिफ्ट मांगी तो। हीरो ही खप्पर पर नहीं, शर्म नहीं आंती। ना जाणा तो इतने ड्रामे क्यों करो हो? कौन किसने लिफ्ट दे के राजी फ्री में? कमी का बीज देखा है ना? माँ, जब मैं बता तू, क्या बात है? शर्म कोनी आंती तने? माँ, जब कोई लेणे नहीं आया आपां ने, मन्ने तो जाते पूछ लिया, एक घंटा हो गया आड़े खड़े। नहीं, तू उसका गैल चल देख, तन्ने नहीं बेरा तेरी। माँ, तो तन्ने भी तो लेके जावे, मैं कौन सा अकेली जाऊँ है माँ? तन्ने न्यू कोई शर्म आई ना, तेरी माँ नहीं है, तन्ने बूझण लागी तू सारे पे। माँ, क्यों मारण लग रही, क्यों जुलूस काढे तू? रोड के बिचाले डट जाना है। तो ना काम ऐसा क्यों करा? देखो आ गया। राम राम आंटी। राम राम बेटा। और ठीक सो ना आंटी? मैं कति दाऊं ठीक मेरा बेटा। अरे मेरा बेटा, देखिए कति न्यू की न्यू शक्ल आओ मेरे बेटे की। हाँ बेटा, देखते दिन हम जवान हो गया मेरा बेटा। कितनी देर होगी तमने आई? बेटा बस इब्बे आए थे। अच्छा चलो तो बैठो, घर चलांगे। सुथरा मेरा तो बेटा जीमता रे। बैठ बेटी, आ बैठ जाओ। मेरा तो यू तेल सा चढ़ेगा इसकी, जो मैं काया करे। कोई ना, पीछे बैठ जाओ आंटी आप फिर। हाँ। और बेटा घर सब ठीक सै ना? हाँ, सारे ठीक सै, चलांगे। हाँ, चल बेटा। बाबू, ले चा। बेटी, 10 एक मिनट पाछे बना ले है। क्यां तै बाबू, खेत में नहीं जाणा पाछा आपने? बेटी, 10 मिनट पाछे वो भाई गुल्लू भी आ जाए। बाबू, वह कौन सी चाय पीवे हैं? ए बावली, मैं बताणा भूल गया, गुल्लू थारी आंटी ने लेण जा रहा है। वो थारी माँ की एक दोस्त नहीं थी वा, सुनीता नाम की? हाँ। हाँ, वो आ रही है अपनी बेटी ने लेके, तो एक बार उसने लेण जा रहा है। बेटी ने लेके आवे? पर बाबू, अपना तो ना कोई वाणा ठाणा, ना कोई बार त्योहार, सब ठीक तो है ना? ए बेटी, सब ठीक सै, पर तेरी आंटी सुनीता सै ना, उसकी छोरी है काजल, उसकी तबीयत ठीक ना रहती। क्यों, क्या हो गया? बेटी, उसके बेरा ना के पीलिया बिगड़ रहा है, और फिर अपने गांव का मदन बैद सै ना, उसकी दवाई लग गई सै उनके, तो जा दवाण लाग रही है। देखे को दिन वा डट भी सके है बेटी आड़े, थोड़ा ध्यान ते रहियो कट्ठे रल मिल के। ठीक सै बाबू, कोई बात ना, वो तो ले फिर बना दूंगी उनका खातर चा, ये तो बन गई थारी। ठीक सै, ले मन्ने तो दे जा। बाबू। गुल्लू। बनवारी, अरे राम राम। राम राम जी। और ठीक ठाक हो ना? हाँ, राम राम बेटी। और ठीक सै काजल? बेटी, तेरी पढ़ाई किसी चल रही है इब? के बाबू, आंधी बोला पढ़ाई लिखाई, राजी खुशी दुनिया बूझ दिया ही। पढ़ाई में तो ठीक सै जी, पर बीमारी ने घेर ली मेरी बेटी। देखिए, वो माड़ी माड़ी सी होगी कती है। कोई ना जी, इब आड़े आगी ना, दवाई लेके और हो जाएगी ठीक। हाँ। बेटा, तो एक काम कर, जा भीतर, के मैं चाय पानी रोटी टूक का करवा जुगाड़ है। ठीक सै। और बेटी, तू थोड़ा कपड़े लत्ते पे ध्यान दे, यो पीलिया सै ना, यो इसा ए होया करे, इसमें पीले प्याले लत्ते कपड़े, इनते थोड़ा बचा करे। ना जी, ले रखे थे, बस वो बस का टाइम हो गया था, या तो इसने बदले कोनी, ये पहरे आ गया। कोई बात ना, जा बेटी, घणी वार खड़ी ना रह, तेरी तबीयत इसी रह, जा आराम कर ले, हार थक आई होगी। और बनवारी, ठीक टाइम पास हो रहा है? मेरा तो जमा दाऊं ठीक ठाक टाइम पास हो रहा है। और बालक टहल बजा रहे हैं ठीक ठाक? मेरा सही टाइम पास हो रहा है। पहले तो तू बता अपनी। सुना के? हाँ। इन्ने तो छोड़ दे यार, साइड साइड ने बैठ ले इस काम ने। मेहमान आ रहे सैं घर ने, और रोटी टुका बना ले। हाँ, तो वो मेरे कमरे में थोड़ी आवेंगे, मेहमान आ रहे हैं तो कर लूँ काम तो आराम ते। और कई दिन में आए सैं, घर देखण लाई जा, फिर। तो देख लेंगे, सामने अड़ंगा कोना घेर रख्या, दौड़े गाबे तो हैं। हाँ, तो फिर साइड साइड तय कर ले ना, भूंडा लागा नू, और रोटी टुका बना ले, बाबू ने कही है। पर पूछ खाए हो के खाएंगे? अरे बना ले, किमे हलवा हलवा बना लिए, किमे बढ़िया बढ़िया चीज बना लिए, कई दिन में आई है। मैं हलवा बना दूँ, हैं? 5 सेर का घी का नाश कर दो, अगले ने मीठा पसंद ना हो, फिर कम से कम पूछनी तो चाहिए जी, के खाण का मन है, के खाओगे? इतनी छोटी नीत क्यों रखा करे है? इसमें छोटी नीत कड़ै आगी? समझदारी कह्या करें इसने, घर चलाऊं मैं, टोटे नफा का सारा ज्ञान सै मन्ने। आई बात समझ में? और थारा पूछण में के जाता, एक बार पूछ लिया नू का जी के खाणा है। अच्छा, नू बूझूं रे, फिर के सोचैं अगले? अक इन्ने खुद तो लखण कोनी। तमने ना आवे शर्म, मैं अपने आप पूछ के बना दूंगी। नू ना करया कर, एक तो तू भूंडा मुंह करके तो किमे काम ना करया कर। भूंडा मुंह ना कर रही हूँ, आसंग कोन्या मेरी। अच्छा नू बता, कितने दिन खातर आए? रुकेंगे महीना एक। एक महीना? क्यों? अरे क्यों की के बात सै इसमें, रुकेंगे तो रुकेंगे यार। अरे तेरे दिमाग पे पत्थर पड़ रहे हैं के? अक तेरे बाबू की आंख मीच ली? सोच के देख, सवासण छोरी ने गेल लेके आ रही है। अरे बिराणा घर में एक एक महीना कुण रुक्या करे? तड़के किमे ऊंच नीच होगी, फिर कौन होगा गवाह? तेरा दिमाग खराब हो रहा है के? 24 घंटे पागल बात करी जागी, किमे ऊंच नीच ना होवे। अरे एक बात बताऊं, या तो इब कई दिनां में आई है, जब माँ जिया करदी ना, महीना में दो दो बार आ जाया करदी आंटी। तो मैं आण ने ना नाटती, आंटी एकली आती तो किमे आट कोन्या थी। जब सवासण छोरी कोन्या थी इनके, इब तो एक महीने खातर छोरी ने लेके आए हैं। ये छोरी की मारी तो दुखी हो रही सै आंटी। अरे इसके बीमारी सै, वो पीलिया पालिया के हो रहा है इसके। तीसरे दिन भी अपना गांव वाले वैद्य के दिखाणी सै, उड़े तो इतनी दूर तक कुकर आवेंगे रोज तीसरे दिन। ठीक सै, थारे तो बातां में कुण झुल्ले। ठीक कह के बुरे होए, मैं बनाऊँ रोटी, जाओ। हाँ, बना दे। और मेरी बात सुन। हाँ। तेरे तो पहले भी समझाई थी, आज भी समझाऊँ। मेहमानां ने देख के दुख रही है ना। ना म्हारे घर में के कदे मेहमान आए, मन्ने के बेरा मेहमान चीज के हो। करे ओली बात, बाहर का आदमी देख जाओ, इस माणस ने मेरी जात ताण में कोई कसर नहीं छोड़ता। चल बेटी। माँ। हाँ बेटी। इतना लग्जरी सामान। खुल गई आँख। बेटी, सारी चीज देखेगी ना, जब आँख्यां के तारे टूट जाएंगे तेरे। इब तो देख, सै ना सब किमे बढ़िया बढ़िया। अर सुणे, इब तन्ने सामान देख्या है, जा घर के ब्योंत के बारे में बूझेगी, तो न्यू कहिए माँ सच्चे कम तै कम 15-16 किल्ले आवें छोरे के, और ऑन रोड। और 80,000 रुपये तनख्वाह ले है महीने में। 80,000? हाँ। अपने क्यों कोनी इतना ठाडा ब्योंत? बेटी, गए दिनां में म्हारा भी इतना ठाडा ब्योंत था, पर क्या करे ना, जिसका बेवड़ा पल्ला पड़ जाए ना, वो सब क्यां ने पढ़न बैठा दिया करे। बेटी, तेरे दादा का भी इतना ठाडा ब्योंत था, पर निरभाग जिसे जामे, पी पी के, पी पी के सब किमे बेच दिया तेरे बाप ने, तेरे ताऊ ने। आंटी जी। हाँ बेटी। ये लो, कपड़े लाई थी थारे खातर, नहा लो अर चेंज कर लियो। न्यू है ना, इतनी दूर तो आए हो, थकान हो रही होगी सफर की। और फिर रोटी बन गई है, जल्दी नीचे आ जाइयो, भूख लाग रही होगी ना तमने। ठीक सै। या कौन थी माँ? इतने भूंडे लत्ते, लागती भी कोन्या उसकी बहू है। फिर कंजरी सै, कित की बन्नो, छोरे के फोड़ राखे सै मजबूरी में। वा मेरी सहेली मर गई थी, टूक सेकण आली थी कोन्या, उतरे अंकल ने घेरा में दे लिया ये छोरा, और छोरे का तो फुट्टी आँख नहीं सुहाती या। और या के, इसके घर के भी इसे भिखारी हैं। मन्ने तो ब्याह में आई ना, जब देखे थे मन्ने, इसकी माँ जाणू तो मांगण खाण आली सै, आड़ै आण के इसकी शक्ल सुथरी हो रही है। के देखे सै? बावली ना बण्या करे। मेरी बात सुन, सब किमे सुथरा लागे है ना तन्ने? सब, मेरा तो जी बस गया इस घर में। जी बस गया? मेरा जी ना करता जाण का, तू ए जाइए, मैं तो आड़े रहूंगी। फिर कहवै कौन है तन्ने खानदान की? मैं तो खुद न्यू चाहूँ तू आड़े रह। आड़े रहूं? हाँ। बैठ, के कह है तू? तू समझी नहीं मैं के कहना चाहूँ। अड़े क्यूकर रह सकूं हूँ? कोई लॉजिक भी तो होना चाहिए रहने का। तू मेरी बात सुन कान खोल के, जै इस घर में तेरा ब्याह करवा दूं तो किते जाण की जरूरत ना पड़े, आड़े रहिए राणी बन के। ब्याह? अरे इस घर में छोरे का तो हो रहा है, के बुड्ढे गेला फेरे दवाओगी मेरे? बुड्ढे ने तो गेर भाड़ में, ये छोरे गेल्या। छोरे गेल्या? और यार इसका ब्याह, क्यों पागल हो रही है तू? यो ना हो सकता। हो रहा है तो वो टूट भी तो सके है। क्यों बावली हो रही है माँ? किसी के बसे बसाए घर में मैं आग कोन्या लाऊं। तू ना लावे, मैं ला सकूं हूँ, जब छोरे के मन की है नहीं। तू आग ला सके है? के तू ब्याह करेगी उसकी गेला? ए निरभाग, उल्टी क्यां तै बोल्या करे? मैं क्यों करूंगी, तू करेगी ब्याह। मैं ना करूं, बावली बात करण लाग रही। समझ में आ जाएगी, इसे ठाठ कित्ते ना मिलने, अपने घर कानी मुड़ के देख एक बे। रिश्ते आला कोई आओगा ना, तो बेवड़े ने देख के न अर जांता रहेगा। अक सब किमे पढ़न बैठा रखे, कुछ कोई ना। तो फिर के कहेंगे लोग बाग, अक मैं दुजबर के ब्याही जाऊंगी? अगले के घर बस रहा पहला ए, खामखा मेरी वजह ते सारा घर नाश हो जाएगा। रूप रोवै अर कर्म खावै, ठीक सै? कर्मां ने देख, के है आड़े, भीतरले में लाडू मत फोड़। जो मैं कहूँ हूँ ना, उस पर ध्यान रखिए, और उतना ही करना है जितना सुना है। माँ। हाँ बेटा। मेरा मुंह इतना भुंडा भुंडा क्यों हो रहा है? संभाल रखेगी जब है ना, सारी हाण धूल माटी में रह जाएगी। 20 बार कह रखी है, कच्चे दूध तै साफ कर लिया कर। काजल, आजा तन्नै बलाई में डाले। चल। कित तैयार हो ली? इसा है बेटी, मेरी बेटी आज ताईं ना तो खेत क्यार में गई अर ना डांगर ढोर का करया, अर कित बलाई में लेके जाएगी इसने, तू आ जाया। मैं तो आंटी ज्यां तै कहूँ थी, हाड़ बेचारी बोर हो बैठी बैठी, मन्ने भी साथ हो जाएगा, मेरे गेल चली जाती। और इस पे काम थोड़ी करवाऊंगी मैं, गोबर तो मैं ही पाथूंगी। ना बेटी, घाम में धूल माटी में इसका फेस खराब हो जाएगा कती। कुछ ना, म्हारा कोनी होया आज तक। अरे या गई, या 10 मिनट भी ना लाऊं। जब मैं नाट गई ना बेटी, और दिनां भी तो करया करती, आज भी करया तू आपे। ठीक सै, फिर छो में क्या था, इसा के कह दिया मैंने कि मैं घर का काम तो ना करवाया, गेली चालण की कही थी। जब मैं नाटण लाग रही जब। टाल मार, नाटै है तो। चल कन। क्यां तै टंडीरा ठावै थी उसके गेल्या, हैं? तो माँ हांडाती, मैं बता आड़े के करूं, बोर ए ना होऊं हूँ। क्यां तै हांडाती? आज तन्नै बेरा है इतवार सै और छोरे की छुट्टी है, जा उसने कॉफी बना के दे दे। मैं ना बना के देती किसे ने कॉफी काफी, आप बना के पी लेगा, लाट साहब सै वो। इसा है, वो तो लाट साहब है, थोड़ी बहुत जी हजूरी करे, आगे पाछा हांड थोड़ी बहुत। जब उसकी नजर में चढ़ गई ना, जब बात बन सके है, इतना ना बने। पर माँ, मैं दिख्या, मारूंगी आड़े छप्पा की उरे न, जो कहूँ हूँ ना, उस पर ध्यान दे ले, बता दी है तेरे ती। माणस और माणस की बीज हो तो। जाऊं? जाऊं। जावे क्या नहीं? पतरा सदवाऊं के? बेरा ना, कितनी समझानी पड़ेगी। तोते की तरियां आजकल की छोरी माड़ी ही कन तै एक साथ समझ जावे। अर या बेरा के मोटा दिमाग बरतै है। आजकल की छोरी माड़ी ही कन तै एक साथ समझ जा। अर इस मोटे दिमाग का के करूं, कितनी ए कह लूं, पर इसका असर ना होता। गोलू जी, कॉफी। ए काजल जी, आप भी 24 घंटे काम लागे रहो, के जरूरत थी आपने कॉफी बनाने की? शालू तै कह देंदे, वा ल्यावै। आपने कितनी देर होगी काम करते? मैं जबकि नोटिस करने लाग रही थी, मखा थक गए होगे, थोड़ा सा कैफीन तो बना ही है। आपने परेशान होने की के जरूरत थी? मेरा तो 24 घंटा का काम है, बाकी जब आप ले आए हो तो ट्राई करके देख ली हूँ। कॉफी तो बढ़िया बना रखी है। हाँ, आपने पसंद है ना, कम चीनी और ज्यादा कॉफी, वाए है। या तो मैं बना दी मारू, हैं? पर डटया ना गया 10 मिनट, बलाई तक तो गई थी। अरे, इसे किमे बात कोनी, मैंने तो कही थी, मखा शालू बना लेगी, तू दुखी ना होया कर। इतना कष्ट क्यों करया? ए, बलाई तक जाने तो तेरा धूल लागे थी, ये छाले पड़ गए होंगे तेरे हाथां में, हैं? नहाने गैस गर्म हुआ है ना। डट जाई के? के बोलण लाग रही है? साची कहूँ हूँ, इकी माँ ही कहवै थी, अक मेरी तो नाजुक कली है, दो कदम ही ना चाल्या जा। पर डट जा, देख भी लिया कर, कौन सर कड़े सै। देखण तो मैं तन्ने लाग रही हूँ, घणी बढ़िया ढाल तै। बड़े इसके हाथ की कॉफी भावे है, कदे रोटी मांगे है, हैं? क्यां तै? मैं जहर खुआऊँ हूँ तन्ने? तेरा 24 घंटे ओड़ा ही दिमाग चाली जा के। अरे ठीक सै, घर ना माणस सा, बना लिया कॉफी, इसमें तो कोई बड़ी बात कोनी। अरे इसमें तेरा ही तो फायदा है कि मैंने कि काम कम ही हुआ है तेरा। इसे फायदे की मन्ने कोई जरूरत कोन्या। आई बात समझ में? अक बाहर की लुगाई तेरे ढाल माखी की ढाल मंडरावे तेरे पे। तेरा तो हो रहा दिमाग खराब। ठीक है, तेरे दिमाग में बड़ रहा है फितूर। फितूर कोन्या, देखण लाग रही हूँ मैं तेरे लक्षण, सुधर जा, किमे नी तेरे बातां में। अब मेरा बस की कोना तेरा फितूर काटना, लिकड़ जा आड़े तै। मैं लिकड़ जा, दूसरी आके जड़ में खड़ी होंगी, वो बुआ थी कोन कही मन्ने कोन चाहिए कॉफी। मन्ने को काम कर लेने दे, चली जा आड़े तै। तू इस घर में चाय पी लिए, तो ना मैं पियाऊंगी कॉफी। तू टाल करेगी। ना क्या ने, कर ना सकती। उनको चली जाए, कॉफी का मग ए मारूंगा मुंह पे। बाबू ना जान दे आज, मैं देखूंगी। हाँ, जान दे। अरे ना, दोनों माँ बेटियां ने काढूं नी ना, तो देख तू। हाँ, तू तो कह रहा के कर देगी। क्यां तै? चली जा, बोड़ बोड़ के ना आवे। क्यां तै राख रखी है, फिर नू बता दे ना मन्ने, साफ साफ कह दे, मन्ने भी बेरा पटे। मुंह सुझा के न्यारा जा है। तू के करण दे किमे? हाँ, इनने मैं नू ही तो बाहर भेजी थी। री सुसरी मेरा घर पाया है। क्या हो गया? आगे ना मेरे तै किमे कहने की जरूरत नहीं है, बता दी है, आज कह दी जो कह दी है, आगे नहीं भेज देगी मन्ने किसे धोरै। किमे बात भी होई होगी। होई क्यों ना बात? बताओ बिगी। वहाँ गुल्लू की बहू पहुंच गई ऊपर, इतनी भुंडी भुंडी कही है उसने मेरे तै, सारी बाहर खड़ी होकर सुनू थी मैं, मेरे जाए बाद भी गाल बक्कै थी मन्ने। वा तन्ने गाल बक्कै थी, सुना दे सुसरी ना अच्छी, और तेरे बस की ना थी, तो मन्ने बुला ले, मैं बताऊँ उसने। अच्छा, खोट में तो मैं, उसके पति पे डोरे मैं गेरण लाग रही, और सुना भी मैं आऊँ फिर उसने। अच्छी बात करे है माँ तू तो। ए मेरी बावली बेटी, करोड़ां की संपत्ति है, तन्नै दिखती कोन्या। अर कुछ पाण तै कुछ खोणा पड़्या करै। छोटी सी बात तै घबरागी तू इसनै, अर उसमें कमी है सुसरी में, ज्यां तै वो बंडै है। कमी आला आदमी अपणी कमी दबाण ताईं बोल्या करै। के कमी है माँ? साफ दिखण लाग रही है। मैं उनके कमरे में जा रही, उसके आदमी धोरै खड़ी, वा तो काम करके आई थी, आगे न्यू कह दिया मेरे तै कि मैं ना जाऊं। और के मैं जुल्म हो गया? अर तू डर गी बसी। सहज सहज कदम धरेगी ना, जब आगे बढ़ेगी। तो माँ, मैं तन्नै समझाऊं ना, तोते की तरियां समझा दी। डरण की जरूरत ना है, मैं तेरे गैल सूं याड़ै। देख लिए फिर, आगे फिर के कोई बात होगी, वा उसने अंकल तै बता दी फिर। कितै ना बतावै वा, इतना नाश है उसका ब्योंत। मैं तो न्यू सोचूं थी, वा मान जा, मन्नै लागै है सीधी आंगली तै घी नी लिकड़ै, टेढ़ी करनी पड़ेगी मन्नै आंगली। किमे ना किमे जुगाड़ करूंगी मैं। देख ले माँ, तू के करेगी अर के ना। तू चिंता मत करे, तू बेटी मेरी है ना, फिर क्यां नै खाई तू? तेल देखी, तेल की धार ना देखी, देखती जा तू। ठीक सै। हाँ, अर आड़ै तो गिंडली मिंडली मार के बैठणा है। राणी इस घर की तू बणेगी, वा फटे थोबड़े आली इस घर की राणी थोड़ी रह सकै है। ठीक सै? हाँ, इसी सुथरी लागै मेरी बेटी बैठी भी आड़ै। इसा बनवारी, मैं तो चाली आज। चाली? चार दिन तो होए हैं तन्नै, 15 दिन की दवाई सै। कोई बात ना, मेरी छोरी मर जाएगी, किमे जरूरी ना मन्नै अपनी छोरी जिवाणी। किस खातर जिवाणी है मन्नै मेरी बेटी? सुनीता, तू किस बड़ बोलण लाग रही है? बात के सै, तू मन्नै खोल के बता, के होया है? के बात है? इतणे वा मेरी भाण जीवै थी ना, इतणे कदर थी इस घर में। इब इस घर में म्हारी कदर कोन्या, वा तो अपनी भाण मान्या करती, अर तन्नै भी कदे फर्क ना मान्या। फिर तू जाणे है, मन्नै भी कोई फर्क ना मान्या आज ताईं। फिर किमे होया भी होगा। ऊं तो कुछ होया नी, अर सोचै तो बहुत घणा कुछ हो गया। दिमाग पाटण नै हो रहा है बनवारी मेरा तो आज। देख सुनीता, अंतर्यामी मैं ना, भगवान मैं ना, अक मन्नै सारी बातां का आपा बेरा पड़ जा। तू मन्नै गोल गोल घुमा क्यों रही सै? बता क्यों ना देती तू, बात होई के है? न्यू बता, मन्नै अपणे गुल्लू में किमे फर्क मान्या था? मेरै तो न्यू रात छोरां के छुट्टी थी अर वा बहू बाहर जा रही थी। मैं कहा, "ले बेटी, एक कप चा दिया बेटा नै बणा के।" वो बहू नै क्या अच्छी भूंडी कही है छोरी तई, जो सुणी जा ना, ठाई जा ना, धरी जा ना, कानां के कीड़े झड़ जा। अपणी छोरी बाबत, अर इसी सुण लूंगी मैं। ना, न्यू क्यूकर सुण लेगी तू? मन्नै पहले ही समझाई थी, our new क्यूकर कह दी सालू नै। ए सालू, ए आड़ै आइए बेटी। क्या ये अपनी बात नै बात मानेगी, गलती ना गलती? तू डटिए, मैं कहण लाग रहा हूँ ना, देख मैं समझाण लाग रहा हूँ, तेरे आगे उसके कानां के कीड़े ही झाड़ूंगा, जब तक तेरा तसल्ली बण जाएगी, फिर तो ना जागी। जबान की जगह लगाम लाग रही है उकै तो, शर्म कोन्या। डट जा। क्यूकर बोल्या करै बाहर के आदमी नै। देखा नहीं ली। हाँ, ए बेटी आई है, आई नहीं? आवेगी क्यूकर, कमी में है। कोई काम लाग रही होगी, डट जाया कर तू थोड़ा। हाँ, देख तो लिया कर मैं। ए बहू! के देख ल्यूं, न्यू कह देगी, म्हारे घर में फुट गिरवावै है बनवारी, समझ ले तू। कड़ै जाओ? भाई, आ गया तू? आ गया मैं तो, कड़ै जाओ तुम? मेरी छोड़ तू, तेरा ध्यान कड़ै रह है? के बात होगी? भाई, वा काजल बेटी आ रही है, वा बैराणी जाई, किसा आस उम्मीद तै आ रही है, तमनै सुहांती कोन्या भाई वा। इसी तो किमे बात कोनी बाबूजी, इसी तो हम बताण लाग रहे हो। बता हमने के कही है उन तै? अरे तन्नै तो ना कही, पर वा तेरी बन्नो घाट कोन्या घाल रही। वा क्यां तै इतनी लड़्या रे भाई छोरी गेल्या? भाई के करूँ बाबू मैं, नू बता दे तू। मन्नै तो भतेरी समझा ली। एक साची बात बताऊं, जितनी इज्जत आपने बणा राखी ना, सारी माटी मिलवा गया। मैं के कहूँ उस तै, मन्नै सारी ढाल सुथरी ढाल समझा ली, प्यार तै मन्नै समझा ली, छोह में मन्नै समझा ली, पर अगली के दिमाग में ना बड़दी, सर के ऊपर का जा है। अरे थू, थू है तेरी जिंदगी पे। जब तेरे तेरी घरआली काबू में कोन्या, तू उसनै समझा कोन्या सकता। अर मन्नै जब थारे तै न्यू कह राखी थी, अक मेरे दम पे, मेरे खर्चे पे मेरी बेटी इस घर में रहेगी, तो थारी हिम्मत क्यूकर होगी उस तै किमे कहण की? मैं तो भतेरी समझाऊं, के कह दूं बाबू मैं, तम मेरे सर पे, आज के मैं मार थप्पड़ चट्टू कर दूंगा, तड़कन थाने तहसील होंदे हांडेंगे भाई, फिर मेरी गलती लिकड़ आओगी। अरे लुगाई थप्पड़ चट्टुआं तै कोन्या समझ्या करती, आंख्यां की दाब होया करै सै, अर आंख्यां की दाब तेरी सै कोन्या, के मानेगी वा? ठीक सै, मैं कह दूंगा, तम घणे ताते तावले ना हो, एक तो ठीक सै, बीपी हाई हो जा, फिर डॉक्टर का राह रहेगा। भाई, एक बात बता, जब मन्नै थारे तै समझा राखी थी ना, अर तो उस छोरी तै तमनै कुछ भी कही है, तो वा सरासर तमनै मेरी बेइज्जती, मेरे वचनां की, मेरी जबान की बेइज्जती करी है। के मुंह रह गया मेरा सुनीता के आगै, जब उसनै मेरे तै या बात कही सै, वा झूठ बोलै है के? मन्नै शर्म आवै थी जब वा मेरे तै उलाहणे दे थी। एक बात बताओ ना बाबू, मैं जाके ना ऑफिस में अपना काम करूँगा, 24 घंटे घर ना पड़ा रहूँ। बाकी चिंता ना करो तम, मैं समझा दूंगा उसतै, इतना छो करण की किमे बात कोनी। ठीक सै भाई, समझा दिए, मैं बोलना नहीं चाहता। जेठां का सुसरां का काम नहीं होया करै बहुआं की गेल्यां बोलण का, लेकिन आइंदा अगर मन्नै इसी शिकायत कोई मिल गई ना, फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जाण लिए गुल्लू। ना, इसी शिकायत कदे कोनी आवै तमनै, चिंता ना करो। हाँ जा, मैं आया आधे घंटे में, एक बार थोड़ी सब्जी ले आऊँ भाई। तू मन्नै एक बात बता, तन्नै मेरी माटी पलीत करवाण का ठेका ले राख्या सै के? क्यां तै, के कह दिया मन्नै? अरे कहण में भी किमे कसर रह रही है? हाँ तो बता तो, करया के है? वो काजल तै के के बोली तू? उन्नै जाके ना बाबू आगे बता दी, बाबू मेरा घर होया सै, अक मेरी बेइज्जती करवा दी, के जवाब दूं मैं बाबू तै? अरे तेरे तै समझाई थी ना ऊपर। जो अब देख के बोल लिया कर, कड़ै बोलै सै अर कड़ै ना। जो कही थी तेरे मुंह पे कही थी। मतलब ऐसा रैपटा मारूंगा तो अड़ै पड़ी पड़ी नमस्ते करेगी। मैं समझा। क्यों मारेगा? एक तो तू कमी करे, ऊपर तै मेरे मारेगा। अरे मेरी क्या कमी है इसमें? मैं कौन सा गैर चालूं? कद देख लिया तन्नै? मेरी कमी है, मैंने बिराणी लुगाई मेरे घरां बाड़ राखी है। मेरी कमी है, घर खुआऊं हूँ और अपनी बेइज्जती कराऊं हूँ मैं। घर तू खुआवै है? और कौन खुआवै है? अरे बाबू ले रहा अपनी जिम्मेदारी पे। ना, मन्नै तू नू बता, अगर मैं किमे काम बता दूं हूँ तो नहीं करती, अगर मैं बोलूँ तो मेरे तै बोलती नहीं, मन्नै देखना पसंद नहीं करती वा लुगाई, वे मेरे घरां क्यों बैठी है फिर? हाँ, तेरे तै बड़ा ही प्रेम है, तन्नै कमरा तक ढूंढ ले है वे। क्यां तै? और बाबू, बाबू नै इसा के खा रख्या उन पे? हैं, बड़ी मेर आई, अपणे घर की बहू के खिलाफ छोरा भड़का दिया और उनकी मेर आवै है, क्यां तै? मैं नू कहूँ, एक तो इस आवाज नै नीची कर ले, और मेहमान भगवान का रूप होया करै, के आलम लगाण लाग रही है तू? कौन है भगवान वे? वे तो माँ बेटी भगवान दिखे, मैं तो तमनै बहू बेटां नै शैतान दिखूं। रे कौन सा भगवान है जो घर के माणसां पै डोरे गेरा करै? दोनों माँ बेटियां नै नंबर बांध राख्या है, माँ बाप धोरै जा है, छोरी बेटे धोरै जा है, क्या करके छोड़ेंगी वे? अरे बेशरम है, रे नीच लुगाई तू, मन्नै ना बेरा था तेरी इतनी गंदी सोच सै। तन्नै शर्म आवै या बात कहंदी होड़ी? अरे घर में माणस होगा तो उसतै बोल्या भी जागा, पर नू नहीं उसके खसम बण जा। ना बहुत बढ़िया, अपने हिसाब के मत बना लो। रे घर में तो मैं भी रहूं हूँ, फिर मन्नै बोल के राजी क्यां तै कोन्या? मैं तो इन्हें फूटी आंख नहीं सुवाती। थारे गेली कौन सा मेल मिलाप है ना रे? लुगाई जात सै, लुगाई गेल बोलो। के बोलै तेरे तै? अरे बोलण बरगी सै के तू? क्यों, क्या कमी दिखण लागी तन्नै मेरे में, नू तो बता दे तू। ले जाके तेरा कोई हो, इज्जत नाम की कोई चीज होया करै, इज्जत बेइज्जती समझण की कोशिश करे। थारे कर्म देख के होया ले जा मेरा, ना दाऊ रह्या करती मैं। मेरे बाप की भतेरी इज्जत सै, इज्जत नै नीलाम ना करै, आगी बात समझ में? आखिरी बार समझाऊं तेरे तै। जा इन लुगाइयां के चक्करां में रहे ना बाबू बेटा, इज्जत तो नीलाम अपने आप हो जाएगी, मन्नै करण की जरूरत कोन्या। मेरा तो होगा तो सिर्फ घर खराब, और वो मैं ना चाहंदी के होवे, ज्यां तै लड़न लाग रही हूँ आज। उनकी वजह तै तो नाश हो ना हो, पर या तेरी जबान है ना, या लगवावैगी इस घर का ताला। खोल ले अपणी इन आँख्यां नै, क्यां तै आंधा हो रहा है? चल मान लिया, तू अपनी जगह सौ का सौ है, तेरा बाबू सौ का सौ है, पर ये लुगाई, इनके लक्षण अलग दिखे मन्नै। एक लुगाई नै दूसरी लुगाई समझ सकै है, ये ठीक कोन्या। रहण दे, रहण दे, इतनी समझ ना है तन्नै। शर्म तो तेरे बाबू नै कोन्या आंदी, इस उम्र में उसनै समझ में नहीं आंदी सारी चीज। मारूंगा, क्या बोलण लग रही है? हाँ। शर्म बाबू नै आंदी। अच्छा, के लगे तेरा? मेरे में कमी दिखगी, इनमें कमी कोन्या दिखती। लगा तो नू ना कर, मुंह पे मारा इनके, मेरी घर की बहू तै नू क्यूकर कही? आखिरी बार समझाऊं, आखिरी बार, ठीक सै? के तो इस जुबान नै चुप कर लिया कर, इन तै किमे कहण की जरूरत ना है। एक चुप कर लेना तो। एक भी ना, एक भी ना रुक के जांगी, ज्यूकर उनका जी करेगा, तन्नै किमे कहण की जरूरत नहीं। आगी बात समझ में? लक्षण तो ये बताओ, सदा खातर राखे तू। उनको तेरा घेटवा भींच के ना मार दूं। देखी नाड़ की माँ, बता दिए तेरे तै, समझ लिए। बिराणा खून मुंह लाग गया, ठीक सै। दुनिया की लुगाई अच्छी लागण लागी, मैं देखूं तेरा उस बाप नै। मेरी घेटी घोटै है, हरामजादी सुण दी उंगली खड़ी खड़ी, हो लियो राजी, मरवा दो मन्नै। बाबू, के चाहवै, नू बता दे न तू मन्नै। अरे बोलण क्यूकर लाग रही है बेटी तू? ज्यूकर सुणना चाह रहे हो तम। के बात होगी? तमनै नहीं बेरा के बात होगी, हैं? अपणा बेटा सिखा के तन्नै भेज दिया भीतर नै, तन्नै लुगाइयां की गलती ना दिखती जमा भी। क्यां तै? मेरा माँ बाप मर रहे सैं के? क्यों? जिसका बाप ना होता उसनै जीण का हक कोन्या होता के? ये काजल नै इतनी क्यां तै सुणाया करै फिर तू? बाबू, रहण दो इनकी इतनी मेर भरण नै। तमनै कोन्या बेरा ये किसी लुगाई है, और जब बेरा भी है फिर भी मेर ले रहे हो, तो बाबू साची बात बताऊं ना, घणी इज्जत थी थारी मेरी नजरां में, पर इब खत्म होती जाण लाग रही है वा। और कितना गिरोगे तम? एक बालक नै बदनाम करण खातर कितना झूठ पै झूठ बोलण लाग रहे हो मैं तुम? बदनाम ना करती, अगली के लक्षण इसे हैं, अगली के माँ के भी लक्षण इसे हैं। अरे बेटा, लक्षण तो तेरे बड़े सुथरे सैं ना, मेरी गेल्यां क्यूकर बोलण लाग रही सै तू? हमेशा मी की हो रही है, लोक दिखावा पर्दा कर रही सै, कहता इसनै उतार दे, अर ना इसकी शर्म करो, लेकी शर्म होया रे के मैं। कितनी शर्म करूं, आंख्यां देखी माँ की खाई तो ना जाती, जब नू दिखै मेरा घर उजड़न लाग रहा है, फिर भी चुप बैठी रहूं, क्यां तै? खोट में सूं के किमे? तो फिर मैं खोट में सूं के? मैं तो इस हो घर में तो खोट में बाबू बेटा। इस कदर, बेटी बात सुन ले, खबरदार सै मेरे की गेल्यां इस टोन में कदे जिंदगी में बात मत करिए। हाँ, तेरा दिया नहीं खाता हूँ। तो फिर मैं खाऊं के किसे का दिया? वह तो वह कर लेंगे इस टोन में बात, तेरा बेटा तो इस टोन में बात कर लेगा, तम तो इस टोन में बात कर लोगे, मैं यूं फिर गई गुजरी। मन्ने बेटी तेरे ते कदे आज ती दो बात भी नहीं कही है किसे बारे में। क्या ने फिर तू भी मन्ने कुछ मत कह, बता दी से बेटी। अच्छे घर की बहू बेटियां की निशानी कती नहीं होती, अपने ससुरे की गेला इस टोन में बात करे से। वाह बाबू, बहुत दोगले हो, हैं? बेटा अपना सिखा के भेज दिया, फिर बोला मैं तो इस टोन में बात ना करया करूं। और कौन सा अच्छा घर है? जड़ै बिरानी लुगाई आके पड़े, वो अच्छा घर है? अरे घर की लक्ष्मी की इज्जत ना, वो अच्छा घर? कौन सा अच्छे घर की बात करो हो? थारा ना रह रहा इबकी मैं सौदा। ए रहण दे, ए बहू, न्यू बता दे मन्ने पहले, कौन से बाजार में बेच का ये कान कह दे तू? तन्ने कती शर्म कोई ना आती, मेरी गेला इतनी बदजबानी करण लाग रही तू? मैं इतना बोलना ना चाहूँ थी बाबू थारे स्यामी, मन्ने नू लाग्या करता अक मेरे बाप बरोबर है, हमेशा मेरी साइड लेगा, घर का भला सोचेगा, बड्डा है। पर ना बाबू, तेरे में तो वो एक गुण ना दिख्या। अरे पहली बार कोई बाहर का आया और तू उनकी सपोर्ट में अपना घर उजाड़न चाल पड़्या के? ए बेटी, ये दो हाथ जोड़े, मन्ने मेरी खातर तेरे हाथा सर्टिफिकेट लेवण की कती जरूरत कोना है। तो उन लुगाइयां पे लेण की जरूरत है क्या सर्टिफिकेट? अरे तो मन्ने तो किसी से जरूरत कोना, मैं तो इंसानियत के नाते अपना धर्म। अच्छा, तन्ने उसमें भी दिक्कत आ रही है। अगर जे दो बोल भलाई के कमा लेगी ना बेटी, उसमें तेरी ये बरकत से। कोना चाहिए इसी भलाई मन्ने, इसी लुगाइयां की तो जमा नी। अरे ना इतनी खारी लागू ना मैं, थारे के कान भरे, जांदी क्यों ना मेरे घर ते फेर? ये तो चली जाएंगी, के तेरे खर्चे बैठी है, अगली दवाई का पैसा अपने आप देने लाग रही है। हाँ। अरे आड़े खान पीन का, वो भी पर सब मैं बरतन लाग रहा हूँ। पागल ना बनाओ बाबू, ब्याही आ रही इस घर में, इस घर का तो जो चीज है ना, वो सारी मेरी है, इनका के लगा देगा? और कितना खर्चा ये ले रही है, कितनी भागवान है, पैसा वाली है, दाऊ दिखा मन्ने। बेटी, मन्ने तक मैं और बुआ लाग रही है तेरे दिमाग में। आवेगी बाबू, क्यों लुगाई की बात हम जो आ रहे हो, आवेगी। आज मेरी माँ जिंदा होंदी ना तो बता देती, ठीक है? हाँ, बस कह के मुंह तो गई कोना कि मैं, लेकिन सारी की सारी उगल गई। असल में इसके मन में चाल के रही है। ए बेटी, इस हमारे खानदान में कोई भी कोना है। हमने कदे आज ती कदे दगा नहीं करया किसी की गेल, यार तू इतनी बोलण लाग रही है, आज तो फैसला होके मानेगा। आ लेण दे उस छोरे ने। चल बेटी, इब इस घर में रहने की कोई जरूरत कोनी हमने। इसी निरभाग लुगाई इस घर में बड़ी। बेटी सुनीता। हाँ बनवारी। कित जाण लाग रहे हो तुम? बस जावां हाँ, उठ लिया दाना पानी इस घर तुम्हारा। और के करां अंकल जी, रह के ना? ना बनवारी, रह के कहण लाग रही है तू? बस छक ली मैं इब, इतनी बेइज्जती कोना कराई जा। एक एक आदमी तो छित्तर मारे और तू इज्जत करा इस घर में मेरी। ठीक से, कोई बात ना, भलाई का यो जमाना रह रहा से, जिंदे जी आड़े इस मृत्यु लोक के ऊपर तू मन्ने इतने ताने दे दे, और जब उड़ै चल्या जाऊंगा, उड़ै जाके वा मेरे ते सवाल जवाब करेगी, मैं क्या के रोने रोऊंगा, अक मैं अपने फर्ज के ऊपर पूरा नहीं हो पाया के? रोऊं तो मैं की, अक वा न्यू कहा करती, तू भाण फालतू, डब्बण कम है। और आज इस सगे छोरे की बुआई ओड़। और के के सुनाई है बनवारी, बुझा मत ना। बस माँ, तेरी तबीयत खराब हो जाएगी, तू ना इतनी बोले। बेटी, देख, तू तो कम ते कम समझा तेरी माँ ने, ना जाओ न्यू घर ने छोड़ के। बनवारी, मैं भी जाण ते ही नहीं आई, मैं भी न्यू आई थी मेरी छोरी का पूरा इलाज हो, पर मजबूरी में जा सूं। तेरी बेटी का तो इलाज पूरा हो जाएगा, ये रह रहा है इसका 5 दिन का कोर्स, पर उससे पहले मेरा क्या तो इलाज बांध के जावण लाग रही से तू? न्यू बता, क्यूकर पत्थर धरूं इस दिल पे, इतनी नहीं सुनी जानती मेरे पे। पहले ना बतेरे दुख थे मेरे में, आज इतनी सुन के न मेरे पे कोन्या जिया जा बनवारी। तो मैं नहीं रह सकती इस घर में। एक तो रोवण की कती जरूरत कोन्या से, यो घर उसका नहीं से, उसके बाप का नहीं से, यो मेरी कमाई का घर से, मन्ने बनाया था और मेरा से, मेरे घर में तू रहण लाग रही से, मैं अपने आप फैसला कर दूंगा। तू रोवे मन्ने, अरे यो झोला मन्ने पकड़ा। असल तो बनवारी, मन्ने ब्याह में ही देख ली थी, जिसे नंगे घर की भरे घर में बड़ गया आण कने, उसका पांख जाम आई। तो कोई बात ना, फिर के करा, जिसी भी आगी, इब तुम्हारे घर ना आगी, हमने रहना है, राखनी पड़ेगी। जा मेरी राखनी तो पड़ेगी, पर वो मेरे ते इतनी क्यों चिढ़े है, मेरे नू समझ में नहीं आती। बेटी। मैं तो अगर कुछ भी कर दूं ना, आगे न खड़ी होकर लड़न लाग जाएगी, जणू दुश्मन हो उसकी। ए बेटी, छोरी छोरियां की आपस में, लुगाई लुगाइयां की आपस में सौ जलन होया करे। के बेरा तेरे ते, तेरी पढ़ाई लिखाई ते चिढ़ती हो बेटा, तने देख के तेरे ओडे पर आवे तो सौ ढाल की बात सही, तम सारी समझो सो, मेरे पर कमावण लाग रहे सो, अच्छी बात सै के? तो वो बात बनवारी। अगर सीधी सीधी बता देवे तो हम समझ जावां, चुपचाप चले जावां इस घर ते। सीधी कहते वो छोटी नहीं हो जाएगी मेरी बेटी, या बात समझा करो तुम। ये उसके प्रोपगेंडे सै, वा चाहवे न्यू सै, उसके ऊपर बात भी कोना आवे, और तुम दोनों की दोनों चाल पड़ी। अगली भीतर राजी हुई पड़ी होगी, और तुमने उसके मन के चित्ते कर दिए। क्यों उसके बुझे दिए हम तेल घालण लाग रही सो दोनों माँ बेटी। हम के इस घर ते जाकर राजी हाँ अंकल जी, पर वा इतनी गैल पड़ेगी तो इतना बेशरम तो म्हारे ते भी कोन्या होया जा। अब उसे की हाथ की रोटी बैठ के खावांगे। बनवारी, वा भूंडी बोले है ना, कदे तेरे ते और कदे छोरे ते, काना के कीड़े जड़े हैं, इसी बोले, उसने बोलण की अक्ल नहीं कती माड़ी ही भी। ये सारी उसकी गीदड़ भभकी सै। मैं तने शुरू दिन तै समझाता आण लाग रहा सूं, फिर भी तू मान नहीं रही। एक बात ने कह कह के, ओ पहाड़ा गा गा के, भाई मैं तो हो लिया तंग। मान जा, कुछ नहीं होता। मन्ने समझा दी थी, फेर कह दूंगा, पकड़ियो झोला। 5 दिन की बात सै, इस छोरी के आराम आ जाएगा, ना तो इसा यार पीलिया, जब ठबक गया है ना दूसरे मेडिकल में जाए पांडा छुटेगा। उसकी बातां ने देख के तो भीतर ने पां धरण ने जी ना करता, पर छोरी के ने देख के रहना पड़ रहा है और तेरी मान रखना पड़ रहा है हमने। आ तो धर भीतर, चल पां। ले। ये बात। के बात है? क्यों थोबड़े लटका के बैठ गई तू? माँ, चलो और तेरी सारी बात आज ताईं मानती आई हूँ मैं, और ठीक भी थी किते ना किते, पर इब और सहन कोन्या हो रहा। तू न्यू देख, यो बडेरा आदमी अर अपणी बहू बेटियां ने छोड़ के ने तेरी कितनी साइड लेण लाग रहा है, अर तू इसकी पीठ में खंजर घोंपण लाग रही है। मन्ने तो ना लागता यो काम ठीक सै। के खंजर है यो? कुछ पाण ती कुछ खोणा पड़ा करे। एक बार पहले भी समझाई थी, आज फिर समझाऊं। बस ने माँ, हर बार पाण ती खोणा पड़ा करे, पाण ती खोणा पड़ा करे। के पाणा है इसा हमने? अरे इस घर तै हमने इसा मिल के जागा रुपया? के कर लेंगे उस रुपये का हम? जब शांति ए ना होगी तो। राज, राज करांगे आड़े। कोई काम। तेरे सहारे मन्ने भी राज मिलेगा। जै इतने इतने माणसां की बद्दुआ मिलेगी तो इस राज का कुछ ना कर सकते हम। के कर लेगी इस राज में रह के ने? कुत्ते तो भूस्या करे, हाथी झूम्या करे। ठीक सै? उससे हाथी में नीचे नीचे कीड़े पड़न लाग जां ना, तो वे कुत्ते उसने देख कर राजी भी होया करें। भाषण ना दिया करे, और ना हुई है तू, प्रवचन सुनाओगी तू मन्ने। माँ, मन्ने तो बस इतना कहना था, आगे मैं तो तेरी किसी भी बात में साथ दूं कोन्या, ये बहुत गलत है। के कहे? साथ ना दूं? तूने जो मेरा हम करूं किस खातर? एक बार थोबड़ा लखा, ऊपर ना करे। हरामजादी, अपने बाप जिसी हुई है, न्यू की न्यू उस कमीन के बच्चे पे गई है। मैंने सोचू थी थोड़ी बहुत मेरे पे भी जाएगी, पर नहीं। माँ, तेरी सारी बात बर्दाश्त है, मेरे बाप ने गाल नहीं दे देगी। कम से कम वो तेरे जिसा तो ना था, किसे का 1 रुपया खा के कोन्या मरया, दिया ए होगा। के कहे? बाप आली तू? था वो दाता, सब कह ने पी गया वो, बेच के खा गया, और मैं भिखारन बना के छोड़ दी उसने। इस नौबत में ले आके छोड़ दी मैं, अक दूसरे के बारणे आके बैठी, और वो भी तेरे खातर। वो ही मैं समझाऊं, हम दूसरे के बारणे बैठे हैं, क्यों चिल्लाण लाग रही इतनी? तू पागल हो रही है के माँ? हाँ, मैं पागल भी होगी आज, लत्ते भी पाड़न लागी। न्यू ना बोलो, अक तेरे खातर हो रहा सारा खेल यो। मन्ने नहीं चाहिए यो कुछ भी, नहीं करना मन्ने कुछ काम। भिखारन बन जाइए मेरे की तरियां। मन्ने ना बनना भिखारन, इतनी तो पढ़ रही हूँ मैं, नौकरी कर लूंगी 10-15 हजार की। ये आख दुनिया पर ध्यान दे इसे, इसे। अर तेरे ती समझा दी, हाँ। आड़े है ना, दोबारा फाल नहीं पाड़ देगी, जुकर मैं चाहूँ ना, न्यू होगा। जिस थाली में खावां उसमें छेद नहीं करना चाहिए। इस बात ने जितनी जल्दी समझ जाएगी ना, ठीक रहेगा। तू तो मेरे तै फालतू दिवाली खा रही है, इतनी पागलां जिसी बात क्यूकर कर सके है? मैं तेरी आंख्यां में का जी काढ लूंगी, मैं न्यू कहूं, मत बोल, मत बोल, मत बोल। कोई फायदा कोनी। मैं कहूंगी ना, जब इस घर तै बाहर लिकड़ेगी दोबारा, मेरे ते ही तो कह दी है भाषण तने, जब बाहर किसे तै कह दी ना, तो देख लिए, मेरे तै बुरी ना मत जानिए तू। जे किसे ने बेरा लाग गया, कित लुकोवेगी अपने इस मुंह ने? चाल, इन्ने किसे ने बेरा नहीं लाग गया, भगवान तो देखण लाग रहा है। न्यू मैं कहीं जा करे, ठीक सै? अरे इन्ने क्यूकर बेरा लागेगा? तन्ने बेरा, मन्ने बेरा, तू फाल पाड़ेगी। दीवारां के भी कान होया करे, और जब बेरा लागे ना, जब आच्छी दाऊं सारी पोल पट्टी पाट जाया करे। मैं तेरे फेर मारूंगी, तू कितना बोलेगी इतनी? अड़े पड़, बाहर मत निकल जी यार, बता दिया तेरे तई। और वैसे पीसे थोबड़े वाली इतनी बोल रहा है, उसने शर्म नहीं आती? अक सासू ससुरे के सामी, मैं उसकी सासू के बराबर हूँ और उसकी इतनी जबान चल है, जी तो ऐसा करे उसका टेटुआ दाब दूं, पर मैं न्यू ना बोलती अगर दूसरे के बारणे बैठी हूँ। पहली बात तो माँ, तेरा कोई हक ना बनता उसका टेटुआ दाबण का। हम कोई भी ना है इस घर में, मेहमान है, अर मेहमान की तरियां ही रहना चाहिए हमने। तू तो इस घर पे कब्जा करण ती बैठ गई। इतनी बोल तू, इतनी बोल। खप्पर बनी तू, और लिकड़ कर देखियो तू इस घर में, आड़े छड़ा के मारूंगी तने। बोला बहुत घणी है। देखो मौसा, जब मेरी भाण पे किमे गलती हुई है, तो मन्ने बताओ रे, नहीं तो हम समझा दो रे। आठाणा कौन सा मतलब बना है? एक बात बता ना मीत, इन्हें बोलण का तो सहूर कोनी। घर में मेहमान आ जाए, उनकी इज्जत राखनी चाहिए कि नहीं राखनी चाहिए? मुंह आया बोले उनते। के बोल दिया जीसा? इस तै बूझ ले न भाई। हाँ, मैं बता दूंगी फेर। तमने बेरा भाई, मैं इसा कुछ कहना कोना चाहूँ थी, पर ये लुगाई मेरा घर चला रही हैं। मन्ने नू फील करवावें हैं कि मैं एक गरीब घर की बेटी हूँ और आड़े धक्के तै पड़ी हूँ। बात पर तो मेरे पै ताने मारे जा रहे हैं, क्यूकर सह लूंगी भाई अपने घर में? मेरी बात बता बेटा अमित, देख तू जाणे है मन्ने अच्छी तरियां, मेरे नेचर ने जाणे सै तू अच्छी तरियां। मैं इसा माणस नहीं हूँ, एक छात के तले जितने माणस रहे ना मेरे घर के, सारे के सारे बराबर है। आज तक मैंने किसे में ऊंच नीच फर्क नहीं करया है। और तो इस बात का इल्जाम इस बेटी का मेरे ऊपर लाण का मतलब क्या है आज के दिन? है मतलब है, मैं बता दूं मतलब है। भाई एक बात बता, बाहर के जिन्ने ये भगवान मानने हैं, मेहमान मानने हैं, उनका के मतलब है मेरे ती कुछ भूंडा सुथरा कहण का? उनका के मतलब है मेरे कमरे तक जाण का? उनका के मतलब है टेम टोटो किसके बतलाण का? अमित, समझा ली ने, देख ले, कौण आ रह्या, कौण ना आ रह्या है, बस। किसका आगे बोलण लाग रही सै, ना जमाए सूर कोनी के? के है ये इसी, जिनका आगे मैं बोल नहीं सकती। मैं जाऊं थी, ठीक कहूं थी, मन्ने जा लेण दे। क्यों अपने घर में कलेश तारे है? उस दिन तू नाट गया, अक ना सुनीता मत ना जावे, तू उसतै बध कै है, हैं? वा तो भगवान में चली गई, तू जीवै है, कम तै कम तू तो रह जा। इस बालक ने न्यू दिखा है। अच्छा, बध कै है तो इस घर में डेरा डालोगी के? कहण में होया करे, बध कै लुगाई ना बन जाया करे कोई। देख ले बेटा, यो रोला सै, या सै जड़ इस घर में रोले की। अब भाई मैं करूँ तो करूँ के? तो मौसा बाहर के काम धंधे क्यूकर निपटाऊं जब इस घर में कोन्या आग मेरी शांत होती। इसने किमे देख्या है जब कह है या, पागल कोनी थी, इब तो पहले कोनी कही इसने। के देख्या भाई, इसा किमे देख्या है तो बताती क्यों ना? भाई। आज तक कोई बात इसी नहीं बेरा पट ली हमने जिसके ऊपर मैं इस मुद्दे ने न्यू सोचूं या साची बात सै। एक बात बता भाई, इन तै न्यू पूछ, आण कै आण तै पहले कदे मन्ने किमे कही हो, मन्ने कदे झगड़ा करया हो, कोई मुद्दा ठाया हो तो पूछ ले। इन तै आण तै पहले बेटी 15 दिन ती आड़े कोई रुकणे कोनी आया, अपना अपना करया करती, ठा ठा सोया करती तू। बाप लागे मेरा भाई, वो बात मैं बता ना सकती। इतनी लंबी जबान चला, कतिया ना डटती। देख लिया ने। और क्या बोलने लग रही थी तू? तमने थारे, तमने थारा कसूर है तने। न्यू बता मौसा, तमने थारा घर बसाणा अक रिश्तेदार देखणे हैं? बेटा, मन्ने तो सारी चीज देखणी सै, मन्ने तो अपनी लोक लाज भी देखणी सै, मैं सामाजिक आदमी सूं। अगर जब मन्ने इनकी खातर, या भी मेरी बेटी तै बध के मानूं, इन तै तो बध के मानूं हूँ मैं। अगर जब मन्ने न्यू सोच ली, आड़े 15 दिन रह जा, दवाई ले जा है, और तो इस बात में मेरी इस प्यारी ही बेटी के के दिक्कत होगी? तो आड़े तो दवाई चल रही है, तो लेके दवाई अपने घर ने चले जाओ ना, उड़ै ले दवाई। इतनी दूर तो ये रोज की रोज आवेंगे। ठीक है भाई, एक काम कर, मन्ने ले चल, ठीक है, मन्ने अपने घरां ले चल तू, अगर तू मानता हो तो। और जो थारे भी भारी होगी तो रास्ते में कुआ पड़ा है, उड़ै धक्का दे दिए। ना, ना जीजी, तू क्यों जावेगी? ए, बस माँ, डट जा ने। कितना घर उजड़वाओगी और इज्जत तो मेरी तन्ने उड़ा के धर दी कती ए। के के कर कर रहोगी इस घर में? के कहण लाग रही है बेटी तू? अपनी माँ ने तू के ढाल बात करण लाग रही है आज तू? ठीक बात करण लाग रही हूँ अंकल जी। या वा लुगाई है जिसने हमेशा पैसा, पैसा, पैसा दिखा और कुछ नहीं दिखा। हाथ मत लगा माँ मेरे। सुनीता, डट जा एक बे, छोरी ने बोलण दे यार। के कह चाहवै बेटी, बता मन्ने खोल के। जी, क्यों इज्जत ने लाम करवाण लाग रही है, हैं? जिस दिन तै इस घर में आई हूँ ना। रुक जा ना आंटी, बताण दे क्या बतावै है। बेटा, क्यों इज्जत उजाड़न लाग रहा मेरी बेटी की? मैं आऊंगी, कोई हाथ भी ना थामेगा इसका। ए माँ, इज्जत तो मेरी तन्ने खराब करके धर दी। किते मुंह दिखाण के लायक ना छोड़ी तन्ने मैं। बेटी, तू मन्ने बात बता सारी। चुप रहेगी? हाँ, बता। या वा लुगाई है जो मन्ने अपनी बेटी ने वा शिक्षा देवे है। अब तू जा, पराए मर्द पे डोरे गेर। किस खातर? रुपया खातर, जायदाद खातर, इस घर खातर, जमीन खातर। धिक्कार है मन्ने इसी माँ पे। और मन्ने शर्म आवे है कि मेरी या माँ है। मैं माँ नहीं कहना चाहती इस औरत ने। सुन ली मौसा इब। जब जब मन्ने आवाज उठाने की कोशिश करी ना, इसने मेरे मारे, मेरे ते गाल बकी। सुनीता। मारने की कोशिश करी। सुनीता, या बेटी के कहण लाग रही सै? साची कह है या? ना बनवारी, मैं इसी बात थोड़ी कह सकूं। या छोरी उस बहू की सिखाई बोल रही है, मन्ने इसी कोई बात नहीं कही इस ताई। आंटी आड़े चुप हो जाइए, भतेरी बोली तू मेरी भाण के बारे में। तेरी छोरी अपने मुंह तै बतावै सारी बात है। एक बात बताओ ना बाबू, ये काजल के आंसू झूठे हैं के? अपने पर बहुत बड़ी गलती हो रही है और पश्चाताप करण का टेम सै बाबू इब। बेटा, मैं सारी बात समझ गया, सारी कहाणी मेरे आगे आ गई है। या छोरी कति सही कहण लाग रही है। अरे इसने काई की तरियां पाड़ के तली की सारी सच्चाई मेरे स्यामी ल्या दी। यो सै तेरा असली रूप। अरे बेटी, तेरी सच्चाई और तेरी अच्छाई को देखते हुए तन्ने पूरा पूरा हक है, तन्ने बहुत बढ़िया घर बार मिले, तेरा बहुत अच्छी जगह पढ़े लिखे माणसां तै तेरा रिश्ता हो। अर बेटी, या जिम्मेदारी मैं अपने सिर लूँ हूँ, मैं निभाऊंगा। तन्ने मैं अपने बालकां तै बढ़ के मानूंगा, लेकिन तेरी माँ की गेल्या आज के बाद मेरा कोई रिश्ता नहीं रहेगा। तन्ने आज मैं पापी बना दिया, तन्ने आज मैं मेरी नजरां में कसूरवार बना दिया। तू उसकी सबतै बढ़िया दोस्त थी, जा तै मन्ने न्यू सोची थी अक एक बाप की तरियां इस बेटी ने परणाऊंगा, लेकिन तन्ने मेरा धोखे का चश्मा तार दिया आज। अंकल जी, मैं माफी मांगू हूँ। आज ती मेरे ते जाणे अनजाणे में जितनी भी गलती हुई है, जीजी मन्ने माफ कर दिए। तेरी के गलती है? गलती तो इस लुगाई की है, हैं? अपनी बेटी तै उल्टे काम करवाण चाली थी। मेरे घर में तेरी कोई जगह कोनी, चली जा। गलती मैं जानबूझ कर न्यू ना करवाऊं। अच्छा? इसके सर पे बाप का साया नहीं था। तो तन्ने तो इसकी इज्जत बचाणी चाहिए थी, तू करण के लागी? मेरे आगे सारी साची बात बतावे तू, तू चाहवे के है, उसे दिन ये सारी बता दे ना, मैं तो हंस हंस के आगे तै आगे बढ़ के कदम ठाऊं है। और इब भी जे न्यू चाहवे ना, या छोरी अच्छा घर में जा अर हम रिश्ता करां अपनी इज्जत पे, तो चली जा आड़े तै। अरे इसकी इतनी क्यों सुणन लाग रहे हो बाबू? चली जा। काढो इसने इस घर तै। जा अपने घरां। जा। कोई हक ना। आजा काजल, आजा भीतर।